जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग शुरू करत हूँ मैं यहाँ हमर खेत से। तो मैं आए हूँ संगवारी हो बस घूमे बर खेत। देख सकत हो आप मन हा, अभी धान एकदम छोटे छोटे से हुआ हुए। मोला तो यकीन नहीं रहिस कि धान अतना बड़ बड़ भी होगे होही, काबर कि बहुत ज़्यादा समय नहीं होत हमन ला बोआई करे। तो देख सकत हो आप मन हा, अच्छा खासा हो चुके हे मतलब। अउ सच में एकदम देख के मन खुश होगे। एकरा देख सकत हो हमर बोर भी चलत हे, बहुत कम पानी आथे संगवारी हो। तो देख सकत हो जतना भी चलत हे ठीक हे, एक ठन बोर ओ करा चलत हे, है ना। तो मैं कहूँ कि चलो आज खेत जाके ब्लॉग बनाथन ऐसे कहिके। अउ खेत आए के एक अउ कारण रहिस हे कि मैं हा अपन सीजी ब्लॉगर ममता रेसिपी चैनल में 100 दिन के रेसिपीज, सीजी रेसिपीज के चैलेंज करत हूँ, जेकर बर मैं कहूँ कि खेत से अच्छा जगह कोई हो ही नहीं सके बोले बर। तो बस मैं यहाँ आ गई हूँ संगवारी हो, अउ बहुत बहुत अच्छा लगत हे। पति देव हा ओती टहलत हे, देख सकत हो आप मन हा, देखत हे। वैसे वो जस्ट अभी अउ सुबह खेत देख के गे रहिस हे, अउ मैं कहूँ त अभी फिर से आइस मोर संग। तो चलो फिर संगवारी हो, आज के ब्लॉग में का कुछ हो पाथे, बने रहो आप मन हा। वीडियो अगर अच्छा लगथे तो लाइक शेयर कर दो, अउ कौन कौन ला पसंद है ऐसने खेत खार हा, बताओ जरूर से कमेंट करके। वैसे तो मोर खेत खार के काम नहीं है संगवारी हो, बिल्कुल भी नहीं करे हूँ कभी भी, अउ नहीं ससुराल में करे हूँ। पर हाँ, मोला खेत खार शुरू से ही बहुत पसंद है। हरियाली, प्राकृतिक सौंदर्य के बीच रहना आना बहुत अच्छा लगथे मोला, बहुत खुशी देथे। तो ये पूरा हमर, देखो आसपास के हमर पूरा खेत, अउ देख के एकदम मन खुश होगे, अउ संगे संगे बोर ला देख के, काबर कि ये जतना भी चलत ना संगवारी, बहुत मेहनत से चलत हे, बहुत सारा एम काम करे गे तब जाके अतना पानी आत हे, ये बहुत हे। तो ये देखो ये डहर पलत हे, काबर कि अभी आप मन ला पता होही बारिश बहुत बहुत कम हे, अउ ये साल वैसे भी कहाथे कि बारिश बहुत कम होही इसे करके, तो पता नहीं का कुछ हो पाथे, पर किसान तो अपन काम ला करहीच है ना। तो चलो फिर बने रहो आप मन लास्ट तक के। हाँ, तो बोर तो बने चलत जी, साफ घलो का। तो सही में संगवारी हो, बहुत ही सुकून मिलथे खेत खार म आके। घर म अतना ठंडक त नहीं लगे जतना यहाँ आके लगत हे। घर में एकदम उमस उमस लगत हे, सब यहाँ पानी वानी भरे हे ना खेत में, तो बहुत ही अच्छा लगत हे। वैसे पेड़ पौधा रहितिस ना तो अउ भी ज़्यादा अच्छा लगतिस। अउ पति देव गे हे वहाँ दे, छोटे छोटे बछरू मन है ना चरे बर आ जाथे, तो ओमन ला खेदे बर। घेरा वेरा नहीं है संगवारी हो, जेकर सेती बहुत दिक्कत के सामना करे ल पड़थे। काबर कि अभी तो शुरुआत में ही चर देथे, अउ कभी कभी तो लास्ट में जब फसल पूरा पक जाथे ओकर बाद भी गाय मन आके चर देथे, तो ये सब बहुत बहुत दिक्कत होथे। वैसे तो खेती किसानी के बारे में ज़्यादा मोला कुछु नहीं आए, काबर कि मैं हा कभू मइके में कभू नहीं गे हूँ संगवारी हो खेत, अउ नहीं ससुरार में कभू काम करे बर आ हूँ। देखे बर भले आत हूँ कि मन करथे कभी जाऊँ घूमूँ, तो वैसे भले आत हूँ, काबर कि घर में भी काम हो जाथे तो समय नहीं हो पाए। लोग लइका हे, सब ड्यूटी पानी वाले हे, तो बिल्कुल समय नहीं हो पाए। तो बस आज मैं एकदम मन लगा के आ हूँ। मोर वीडियो के भी थोड़ा से काम रहिस हे कि चलो मैं हा 100 दिन के चैलेंज करत हूँ तो ओकर बारे में बोलूँ करके, अउ थोड़ा से देख भी लूँ का हाल हे इसे कहिके, काबर कि ज़्यादा टाइम नहीं होत बोआए एकर सेती। तो अच्छा खासा हे, पर बहुत कम जगह इसे कहाथे मोर पतिदेव ह, घना नहीं है इसे कहिके। तो देखथन संगवारी हो का कुछ होथे आगे, ब्लॉग में बने रहो आप मन ह लास्ट तक। चलो संगवारी हो, चलथन अब घर हमन हा। चलो चलथन घर। घर नहीं करो ना, थोड़े बर जाबो। जाबो का जी? हैं? ए बाबू, करोंदा तोड़े जाबो का? सुखा गे ना जी पानी हा, सोख भी देथे ना, अभी धूप करत हे ना तो। एक झन बाबा ओदे करना छेरी चरात हे, अउ मोला देखे ते खुश हो गए हो, स्कूटी चला, अउ वहाँ से हमर गाँव के त संगवारी हो, खेत देखे के बाद हमन आ हवन करोंदा के नर्सरी म, जो है हमर गांव म। ये देख सकथव आप मन, यहाँ है करोंदा भरपूर, बहुत सारा पेड़ है अउ इतना फरे भी है। अभी तो बहुत बड़े बड़े नहीं होए, पर अच्छा खासा फल लगे है, जैसे कि आप मन ला मैं दिखाऊं। ये देखो, है ना, एकदम मजेदार करोंदा। तो सबसे ज़्यादा अच्छा हमर गांव मोला इही लगथे संगवारी हो कि इहाँ ना मोला जो पसंद है करोंदा, ओकर नर्सरी है। वैसे आमा के भी बगीचा हवे। तो चलो फिर तोड़ के लेगथन अउ आप मन बर बनाथन बढ़िया बढ़िया से रेसिपी, है ना। रेसिपी चैनल में जरूर से देखो आप मन हा।